आजकल यूट्यूब पर अइसन हल के वीडियो बहुत ज़्यादा वायरल हो ताटे और एकरा में बहुत ज़्यादा व्यूज होता। अगर आप भी बनावल चाहतानी तो चैट जीपीटी पे सबसे पहले आके हमने के एकरा खातिर एगो प्रॉम्प्ट चाही। जैसे कि हम एगो प्रॉम्प्ट ले लेतानी, हमरा के एगो कहानी लिखो जेकर मेन कैरेक्टर हल्क होके के चाही। हल्क होके जिससे कि हमने के एगो प्रॉम्प्ट दे देला। अब प्रॉम्प्ट देला के बाद हमने के फिर लिखे के बाद उसको छोटा-छोटा वीडियो प्रॉम्प्ट में कर दो। अब एकरा के छोटा-छोटा प्रॉम्प्ट में बना दी, वीडियो प्रॉम्प्ट में कर दो। इंटर के के बाद फिर चैट जीपीटी हमने के कुछ ऐसे नहीं के प्रॉम्प्ट दे दी। जो प्रॉम्प्ट आ गई तो बस 6 गो प्रॉम्प्ट दे लेबा। अब प्रॉम्प्ट आ गेला के बाद हमके क्रोम पे चले के बा। क्रोम पे आके सर्च करे के बाद flow.ai FLOW.ai जिस ओकरा पे करम तक कुछ ऐसा इंटरफेस है। ओकरा पे क्लिक केला के बाद ऐसे एक वेबसाइट खुल जाई। जो वेबसाइट पर गइला के बाद न्यू प्रोजेक्ट पर क्लिक करम तो कुछ ऐसा टेक्स्ट टू वीडियो के ऑप्शन आई। टेक्स्ट वीडियो के फिर चैट जीपीटी पे आके पहले प्रॉम्प्ट को कॉपी कर लेवे के बा। कॉपी कैला के बाद फिर से आके क्रोम में आके ये पेस्ट कर देवे के बा। ये पेस्ट करके इंटर पर क्लिक कर देवे के बा। इंटर पर क्लिक करे बाद कुछ समय बाद ऐसा हमनी के वीडियो बन के तैयार हो जाए। अगर वीडियो समझ में आयल हो तो वीडियो को लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर लो। अगर ना समझ में आयल हो तो इस एकरा से रिलेटेड अगर लॉन्ग कंटेंट चैनल पर पड़ल बा ओके जाके देख लो, सब समझ में आ जाए।